মতে বললে তুমি অমিতাভ বচ্চন গুরু বলছিলে আমার বাবু অমিতাভ বচ্চন ভাইটা আমি কীর্তন জগতের আমারটা টিকে টিকে স্টাইল তুমি ফলো করুছ আর আজকাল যেতে হিরো বাহারুছ তো ডবিং মালে তুমি আমার অরিজিনাল তুমি দেনে পারো তুমি এইটারটা পদে সেটারটা বাজে সেদিকটা পদে আর কি বলবো আমি বুড়া আলু না খেতে বলে বুড়া রুল বি করবো কেন বলে শ্বশুর রুল বি করবো হ্যাঁ তুমি আমার বাবু হয়ে গেছিল না বুঝলো বুঝি পাবো কেতবে আমি বুড়া রুল বি করে দেবো কেতবে শ্বশুর বি হয়ে কেতবে আমার ঝিও হিরোইন হয়ে তুমি হিরো হয়ে দেবো বাবু এলা কাঁ করবো ভিলেন ঘর কুটবো এগির বাং ভার কেচ কেচা করবো अरे डोबलिया सबुदिन लगे छे जतके जूनियर गाहक ओछो से तमार संगे भी मुई मिसु के सीनियर मन को तो चुनना है जाउ जे मन ना भेले मुई कंटा गाहक के कहो जतके मोर तो सान गाहक भी ओछो तकन भी गुरु छे मोर तो बोर्ड गाहक गुरु माने भी ओछो तकन भी मिसु बोले डोबलिया कंटा लोग के भाभी देखो जाही कोथार আছে लोके तोरा थिले का हवा जोन लगी दुनिया डोबलिया जाही देवा कीर्तन करबा टानिया घुमे जन जुड़ी आते पिंधो डोबे लेखन तोरा जुड़ी गो पर मिटू तिदरो कोई तोरे ले केल मासे यासन कारे जी पार्टी के पर पढ़ी जो बाकी लोग ना पड़े मोर प्रिय शत्रु के ना पड़े इंटा कुलिया के मोर प्रिय शत्रु कुलिया माने जेन शत्रु के आरो शत्रु किछि करि पारे नै ताके काला पुत्रा विषय करि कहबा ओ काम असा बोइ दउ सराबम भी गले भी लोग जा भई दबा डोंगा छाडी नेले का करबो का ताके ना पुत्रे न ताके प्रश्न पुत्रा रखी ना सागा सागा ए दिले फगुना गानो छासन ताले पड़ला सराबने बोलो ए दिले अरे कोई तो धरी नो देखो आज साधवा माने तंगर भाषण मन को कहू जो ये भाषण माने हमर जेनेटा छी बागिटा अच्छा गुहन में से हमर छी बागिरो छे तो कोई इता डंडा अवहेला न हेबा बोले सुनि दो बाबू सेना उडे बाबू भी थिले बाबू भवानी पली थी इटा उडे बाबू भी अछि तुमर कीर्तन आजे 4000 रिकॉर्ड हो आ उडे नरेंद्र बोलथिले मुई नरेंद्र मोदी परे ये से चाहबी को लगा ये से चाहबी कोइटा छाड़ो फेर तार पुत्रा पुत्री हे दिबो तिबो नरेंद्र मोदी तो नहीं दिबो तार पुत्रा हे दिबो अरे नरेंद्र मोदी कहीं यार तुम्हें कहीं गांधी बुढ़ा और कहीं ओभी बुढ़ा कहीं हड़ुपुर बुढ़ा और कहीं कोटकेन बुढ़ी भाई समान है तुम्हार न कहबो नरेंद्र मोदी भी नहीं नरेंद्र दामोदर मोदी पढ़ी दिले तो जान दी कम पढ़ा पढ़ी जाइया कम पढ़ा पढ़ी जे खाली देखो पड़सी ए पिले आज साधु माने भाषण मन को कहू छो अरे मन कोई हमर भौनी रो बहरा नहीं करबो बोल छो तो कोई रो लगा के फेरे लोग
আনন্দ মনরে যতন করি পালুথুব এই সমিয়াদি সবু কথা বুঝাই দেইছন কোপকে গলে রে বুহেন তোর লাগি আমি খানাই দেমু কর্মকর্তা বন্ধু আমি পত্রাইছিলি হ্যাঁ কোপই কইছি সাং ভাই কে আদর রে আর সুবর্ণ কো कार्तिक मसाला बोलले तो मावसी माने सोलता बोलला छन डोंगा बने जतेले बाबू কথা কইছন তোপই কলা মনে সোনার কুলে ইন্দুরে ভাই বেলা আনন্দ মনরে শুভ বেলা দেখি ভাই মানে আজি ব্যাপার করি যাইছন আনন্দ মনরে হাসি খুশিরে তোপই আছে হেলা হেলা কেন আরে ধীর বিধান কে করিব सेवा करू छन रानी बाबने भिक्षा दियो बोली डाकू छे ताके टाकीदार रोई था बोलू छन ए भिखारी आ नै सोले पाला भीतर के ढुकी गला बाबू हमर भाई उडे न भाई बोलले न बाबू हमर अरुण बाबू बोलले गमिरा भीतर घुड़ा साले सुई गमिरा भीतर भी घुड़ा साले छी देखू ना गया माने रोना घरे में गा बांधु जता भासले बांधवानी की जगह बाकी लोग का नै साधवा घरे धनरत्न पुरी गिरथिला और गमिरा भीतर पूरे घुड़ा साल थिला क्या बात रे तुमे से कंप्यूटर जी देखि दिलो का कि रेडियो थी देखि दिलो और टीवी थी सुनी दिलो का ए पिले तेरा खड़ा है छे बामनी ढुकी जाई छे दुलीटी बसाई जन আর তোপকে ঝুলৌ ছ হ্যাঁ পুরি দেখি দেলার চমকি পড়লা বাবু দেখি চমকি পড়িলা बाबू बुढ़ी कहला भाषण मानू जे नंद के की सेवा करू जो काल की तुमर मुड़े ये एको करवा बस ओने कथा कहबा भाई मान कर मार करवा एबु खमिया আছে ইটাকে যেন ছেল গুড়ে রখি দো ছেলি জগে পঠো কি চোরাই পঠো কবার করু আর খাইবার কি দিও খানা দুলৌছ হেলে বাবু ছোটা বয়সের মন কে পালা হেলে জনকর মন কে না পালা কিয়ে এলা হলা সানো বহু তার নাম হলা নীলেন্দ্রী বড় ভাই না भी কই দিনি ধনেশপুর বাকিটা কাহি গলে দিল্লি ঢেই গলে কা ओ हां हां मानव जीवनर सबुठारो मूल्यवान समय कोन मुई अरुण के ना पत्रा से कहबे मुई डोलिया पांच छवा डोलिया तुमे कहबो ना मुई जूनियर डोला कहबो हो मानव जीवनर बा तुम जीवनर सबुठारो मूल्यवान समय আমার নরেন বিস্মার হবাটা কেন জগাইয়ান ঠিক না খিলব কুকুরটে পুষি দিব দেখো কুকুরটে পুষি দিব মালিকর সব দিন থিবা দিনে যদি জঙ্গল আড়ে গলো মালিকর পোছা পোছা হউতবা যদি হাড় খড়ে পড়িছে দেখি নেলা হাড় নিকে আঘো করবা মালিক নিকে না আসে ফের সুমি সুমা সারা বড় প্রেম সনন্দে বাবা দমকো না কহবার हो ना বুঝলো এ পিরে পিরে ও কইরা দুর্দশাইনো আরম্ভ হই গলা আজ বড় বাবু কহলা চল ছেল ধর আর চোরাই যা হ্যাঁ ছেল ধরিছে চোরাই যাইছে কিনো বিষয় আছে যদি অরুণ বাবু ঘড়ি দেখি জানছ কেতে মিনিট হইছে টিকে দেখো তো হাড়ে মুড করো হ্যাঁ মোর কথা মানু থুবো না মু ছো না গাবার আগে মনে নাই জানো ইতাটা কে চলে যাইলো ইতা গোটা 20 মিনিট রে বাবু পুরা দেখি যাউছে জুড়ে ওড়িসি আই দিলো হ্যাঁ এ পিলে পিলে বো পুরে সম্বলপুরি আমি भी दबाबो बुढ़ा बाबा जमाने अंदा ना तो अरे घुपकुडू गावचो तुमे मोन न जत्ती बाहा बदली चल मुई जेन छे घुपकुडू अमूल्य उठी बजाउतला मुई गाउतली मा झाड़ी दिए जते देह धुड़ी सेकेले 50 संगे पुलिया और पंचा थिली हे गुटे गुटे गीत दउ तुमे सेदिला हाफ पैंट पिंधी देखि भी जाई छु बुझलो डबिंग कैसेट करू छो देखो केनटा लक्ष्य खाली टिकेट सुनै देमा ई माने तो हमर बिनका ब्लॉग रोटा गाले खुशीर কথা तारपरे चटनी बाजा देमा नागी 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 ए पिले
ଯିବା ବୋଲି ସଭା ବୁଢା କହୁଛି